गोभी छोटी 20 रुपया पाव हे। दव भाजी दव, कोहड़ा दव। हाँ, मुनगा में थोड़ा से फंस गए हन, पैसा निकालना मुश्किल हे, तो अभी तक ओला 20 रुपया पाव करे हन। तोर दोस्त तक फंस गे उती। हाँ, वो भी फंस गे, मोर संगवारी तक फंसे, काबर दोनों कोन एक बोरा लाए हन, इतना राटन हे, इतना। ए भूरी, एक काम कर, बाद में छांटबे, आलू जगले ना जोराता, जोरबो कोई फायदा नहीं हे रुके से। ले ना, हाँ। आही लगथे ग्राहक। टमाटर के वजह से सब्जी मन के बिक्री कम हो गए हे। टमाटर आज 50 के 3 किलो, 15 रुपया किलो, लास्ट में 10 रुपया किलो भी मिले। कहीं टमाटर रहा हे। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो जैसे कि आप मन देखत हो, हमन पहुंच गए अभी बाजार, और बाजार में सब्जी मन ला लगावत हन। बस एक दो सब्जी बचे हे, गोभी बचे हे जो कटे वाला हे, और बंधा हे, वो भी काटे वाला हे। देख संगवारी हो, थोड़ा से मिस्टेक हो गए, गाय ह भर गिरिस आलू में, आलू ल उठाबो। गिर गए हे। चल उठा लेत हूँ, तैं गोठिया भूरी, गोठियावत रहा। तो बंधी अउ गोभी बचे हे, जे काटे पीटे वाला हे, अउ सबसे ज्यादा अच्छा दिखत हे अभी गोभी हा, ऊपर से तो मस्त लगत हे, अउ अंदर में का हे का पता नहीं। अउ अभी छीलत हूँ मैं हा बंधी, जे इतना खराब, इतना खराब हे, पूरा मोर हाथ ह गंदा हो गे, एकदम गल गे हे पूरा। संगवारी हो, एक पत्ता गोभी में ना पाँच छः पन्ना निकाले लगत ऊपर के। अब बहुत ज्यादा निकाले लगत हे, तिहाँ साफ नहीं हे, फ्रेश नहीं हे गोभी, एकदम दाग धब्बा हे, बहुत दाग धब्बा, कीरा खाए का। फिर भी। तो का होइस पता हे, आप मन ला बतात हूँ मैं हा, पिछला शनिवार के ना अच्छा खासा रेट में बंधी भाजी ह बिके रहिस, पत्ता गोभी कहत रहे हूँ, तो वही लालच में आज अउ ला परे हूँ। मगर बंधी भाजी अभी मंडी में महंगा चलत, 20-22 रुपया किलो हे, तो 22-23 के नहीं लाके मैं 20 वाला लाए हूँ, तो वही हाल हे, सस्ता महंगा रोए एक बार, सस्ता रोए बार बार वाला हाल हे। मगर कइसे करबे, काक सेती मैं 20 वाला ल धरे हूँ, अगर बंधी अच्छा निकल गे ना तो 1 किलो 30 अउ आधा किलो 20 बेचहूँ कहिके लाए रहे हूँ। अब ये मोला पड़ गए 25 रुपये किलो, अब 40 रुपये किलो बेचहूँ, ये बात हे। तो जल्दी जल्दी आप मन ला बताथन, एक बार आलू वाला भैया के तारीफ करबो। जबकि आलू आज अच्छा हे, फ्रेश। आलू आज एक नंबर हे, माछी नहीं झूमत हे, अच्छा हे, सूखा हे। धन्यवाद एखर बर। संगवारी हो, जैसे कि आप मन हमर पिछला वीडियो ल देखे हो, आज वाला ला, बाजार के तैयारी वाला ला, तो भांटा तोड़त रहिन, ये वही वाला भांटा हे हमर बाड़ी के। दोनों करेला लाए हन, बरबट्टी लाए हन, मुनगा लाए हन, तो मुनगा ह 25 किलो हे, 25 किलो में 12 किलो इतना मोटा हे, जेला आप मन ह 10 रुपया पाव तक नी लू, माँ कसम। ये दे तिरकोनिया, तिरकोनिया लाठी बरोबर, तेला एकदम छुपा के रखे हूँ, काबर कि ना ठेठवार लौठी। हाँ, ठेठवार लौठी कहाथे, सही बात हे। तो पतला पतला ला अभी ऊपर में सजावत हूँ, बाकी जेन बिकही तेन बिकही। अउ आप मन ला बता देत हूँ, 50 रुपया किलो में लाए हूँ, तो 60 रुपया किलो बेचे के भी जगह नहीं हे। तो ऊपर के ना पहली 20 रुपया पाव पतला पतला ल बेच के ना पैसा बनाए लगही, तान मोटा ल बाद में जैसे भी जेन भी करबो या सस्ता देबो। अउ टमाटर तो लगा डरे हूँ मैं हा, अउ गोभी ल छीलबो, अउ बंधी भाजी हे, अउ घर के लाल भाजी हे। तो एक बार वो आप मन ला बाद में बताबो, अभी ये बाजार वाला वीडियो हे। तो अभी बाजार सब अपन अपन पसरा मन ला एदे जमावत हे, जीजा तक लगा डरे हे। अउ आज हमर तीर हे नहीं हे, चुचुटिया नहीं लाने बाजार के, बाकी सबो आइटम हे जेन लाथन ते। अउ ये हमर गांव के छोटे से बाजार हे। अउ ये मेर एक झन नड्डा वाला आथे, चुप्पुन नड्डा वाला, वो ह आए नहीं हे, तो आप मन ला बैकग्राउंड में ना गाना सुने ल नहीं मिले, नहीं तो कंझट हो जान हमन, नहीं भूरी? हाँ, तो ठीक हे। भी लगे टाइम पास। हाँ, बने रहो। 5 बजे में अभी 3 मिनट बाकी हे, सब्जी वगैरह लगा रहे हन, तो आप मन ला एक बार रेट बता देथन शुरू से। टमाटर 20 रुपये किलो बेचत हन, पत्ता गोभी 40 रुपये किलो, गोभी 80 रुपये किलो, मुनगा 80 रुपये किलो, बरबट्टी 15 रुपये पाव, करेला 40 रुपये किलो, भांटा 30 रुपये किलो, आलू 20 रुपये किलो। हमर घर के बच्चा पार्टी मन आ गे हे। तो ये हे, हाँ, नहीं ओला देना तौलही। घर में जाके खाओ। तौलही उती तौलवा। तो काय संगवारी हो, टमाटर इतना सस्ता हे, जीजा अलग से माइक लगा के चिल्लावत हे, ये मेर आलू वाला अलग से परेशान कर दे हे, आलू देख सक, वो इसने चिल्लावत हे। अउ लाना। तो ये हे हमर गांव के बाजार, थोड़ा थोड़ा, हाँ, लाल भाजी तक लाए हन हम्मू मन ह, 40 रुपये किलो बेचबो, 30 रुपये किलो भी बेच सकथन बाजार के हिसाब से। जेन भी रेट बताए हन वो शुरुआती रुझान हे, बाद में समय अनुसार थोक में जैसे भी कम ज़्यादा होवत रहिथे। तो बने रहो आप मन, स्टैंड में लगाथन मोबाइल ला। 1 किलो में 30 लगाबो, आधा किलो 20। अदरक कितना रुपये? 10 के अदरक। 60 ग्राम देना ये। ये पैसा, ये भाटा है। 80, 100, 10 तो हम 100। 200। हाँ? 200 रुपये, एक 80 ग्राम दे। ले गा, दे झोला। हाँ, ये आधा किलो। कतेकन मुनगा छोटी? हाव। कतेकन तोला? आधा किलो चाची। मोटा ल नहीं दव ना। मैं देवत हँव, रुक ना। करेला 40। 80 होइस का? 80 होइस ना? 1 किलो, 30। अउ पूछ ले ओला, पूछ। कतेकन वो ए दीदी? मुनगा 20 रुपया पाव। हाँ ले। का का ए? 40, 60 रुपया। हाँ। 20, 40। करेला 20 के आधा। 80। गोभी 20 रुपया पाव। हाँ। मुनगा 20 रुपया पाव। हाँ, मुनगा बढ़िया हे। ये बने छांटे रहे महाराज। वाह। नहीं, ये तो बने छांटे रहिस गा। मुनगा 20 रुपया पाव हे गा। 20 रुपया पाव ले महाराज। 20 रुपये पाव। 30। बरबट्टी 15 रुपया पाव हे। हाँ, 15 रुपया पाव। हाँ, रुक जा, रुक जा। बंधा 40। नहीं, नहीं दे। हाँ। ये देवत हँव काकी। क्या बता? हाँ, 30, 50, 60, 70। मिर्चा माही। हाव, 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 हाव। गोभी 80 रुपया किलो। 5 के नहीं आय दीदी। हाँ? खिसियाही वो नहीं आय। मुनगा 20 रुपया पाव। 5 के मत दे, मिर्चा नहीं आय। 200 दे हस। धनिया गुच्छी। तो रोक। 100 दे हस नहीं। 1 रुपया का? 20 के देबे। 10 के धनिया। अउ चिल्हर नहीं हे गा। ये 10 के धनिया। मुनगा 20 रुपया पाव। ये 10 के अदरक। 4 किलो, अउ कहीं? ए, रुक जा, जल्दी बात, 1 किलो। हाँ। 30, 40, 70। 70, मिर्चा 30 70, रुपया 20, पाव। 90। 90 अउ 30, 110। दोनों झन के बांटा। भाजी देव का आधा किलो? 120। लेते हे कर लेते। हिमाचल 20 देबे मोला। हाँ, ले। अभी का देव तोला? मैं दूहूँ ओला, मोला कटवा। देख ला। कोन बंधी मांगिस हे? ए दे, ए दे। धर। शिमला मिर्च कैसे नहीं लावो? अभी नहीं लात हे। आधा किलो 20, 1 किलो 30। दाओ। बरबट्टी 40। दे आधा किलो। बंधी काला? रुपया पाव। अभी 6 बज के 10 मिनट होए हे अउ बाजार एकदम चिरबोर चारबर एकदम करत हे, कंझट लग गे हे। तो आप मन ला बताथन, टमाटर ह अभी 50 के 3 चलत हे सब जगह, अउ बंधी भाजी ल 30 रुपया किलो कर दे हन, आधा किलो 20। गोभी बचेच हे, 80 बेचत हन। मुनगा में थोड़ा से फंस गे हन, पैसा निकालना मुश्किल हे, तो अभी तक ओला 20 रुपया पाव करे हन। तोर दोस्त तक फंस गे उती। हाँ, वो भी फंस गे, मोर संगवारी तक फंसे, काबर दोनों कोन एक बोरा लाए हन, इतना राटन हे, इतना राटन हे, मैं बता नहीं सकूँ। 10 रुपया पाव। अउ बरबट्टी ल बता देथों ईमानदारी में, 38 रुपया किलो में लाए हन, अउ शुरू में 15 रुपया पाव बेचेन ना, तो बरबट्टी नहीं बिकिस, तो शुरू ल हमन 40 रुपया किलो कर देन। 38 में लाए हूँ, 40 बेचत हूँ, तो एको रुपया नहीं मिले। करेला अभी भी 40 बेचत हन, करेला अच्छा हे, सब ह झुमरू झुमरू करेला लाए, नान नान, कोनो 20 रुपया किलो, कोनो 30 रुपया करेला बेचत, मगर हमर करेला अच्छा हे। अउ लाल आलू ल का पता भूरी बेचत हे, कोहड़ा काटे नहीं हूँ, लाल भाजी ल 1 किलो 30 बेचत हूँ, कोहड़ा दू फिसला 30 रुपया किलो बेचे हूँ। अउ आधा किलो। सेम। संगवारी हो, मुनगा के बारे में बता देथों, सेम हे, देख सकथो। 40 बरबट्टी, एला हमन ईमानदारी में 50 रुपया किलो में लाए हन। इसने ना मुनगा हमर मन के ना 10-10 किलो निकलही। 10 किलो ज्यादा हे। करेला 10 रुपया पाव। होशियार छटैया हे, देख के ले जी, देख के लेके हे हम। का करबे? ऊपर में बने दिखिस त ले हन, बात सही हे। तो टमाटर ना, बिक्री तो कम हे टमाटर के, काबर कि हमर गांव में ये दे, हो गए एक पाव। हमर गांव संगवारी हो बाजार। अब तोर मुड़ी ना, ना। हैं? नहीं लेवत गा, 50 में तीन। लाल हे, बिल्कुल बम लाल हे भैया। लाल हे, 50 में तीन मुनगा भर लगाए, गोभी तक। टमाटर 20। टमाटर ये सुबह दंदोर के चल दे। ये भैया सुबह करना हर, हमर गांव के बाजार होथे, ये जानत हे, सुबह ना हर शनिवार के ना 50 के तीन में बेच के चल देथे। ओखर से ये जानत, काबर कि बाजार में बिकने वाला नहीं हे, ओखर सेती टमाटर के बिक्री नहीं हे। मगर हमर हवय, हम ह अभी तक चार कैरेट टमाटर बेच डरे हन, लास्ट कैरेट चलत हे। तो चलथन संगवारी हो, पसरा म। अभी सीजन में गलन रोग सबसे ज्यादा हे, कहीं चीज में हो। आवत हे, देख सकत हो, धनिया तक ला तेरा रखबे, उहू गलही, मिर्चा रखबे, उहू गलही। टमाटर हम लाएन ना, तो टमाटर हमर ना इसने टाइप के, ये कच्चा पक्का जैसे भी, तो हमर हा बिकत। एक कैरेट हे, एला नहीं खोलना हे। कोनो कोनो आही ना तो ओकर बर रखबो। नहीं, ये नहीं गले। तो ब्रांड हे बड़े बड़े। 2 दिन हो जाए ना, वो गलथे, ये ताजा हे, आज जैसे टूटे टाइप। ये हा बड़े पापा ल ऑर्डर में देना हे। हाँ, हाँ। हो गया। हाँ, होथे गा एक आध घाव। 10 के मुनगा, एक ठन ही हो। ए भूरी, एक काम कर, बाद में छांटबे आलू जगले ना जोराता, जोरबो कोई फायदा नहीं हे रुके से। ले ना, हाँ, जो। आही लगथे ग्राहक। ले ना, इधर छांटा तो तान जोर हूँ। चल, ते हाँ जोरे, जोर में एल छांटा। चल, ठीक हे, मैं जोरत हूँ। काज करबे ते। हाँ। तो संगवारी हो, अब उम्मीद नहीं हे कि ग्राहक आही कहिके। अउ सब्जी वगैरह के बात करन ना, तो आप मन ला देखा देथन जूम करके। ये देख सकत हो, एकरो पूरा बचे हे सब्जी मन, कमई के माल बचे हे, उहतू बर पूरा सब्जी मन बचे हे, उखरो मुनगा बचे हे, इखरो मुनगा बचे हे, मोरो मुनगा बचे हे, जीजा तक इति बर मतलब लगभग पूरा बचे हे। काखरो ऐसे सब्जी हे जेन ह पूरा आरुग नहीं बिके, एकर बिके भैया के हाथी। हाँ, ये 4 हफ्ता बाद बाजार आए हे, मुरई लाए हे देसी वाला घर के चलत। ब्रांडेड हे भैया। ये भतीजा भर छापे आज के बाजार में। एक देख मुनगा किबे ना, त आज काखरो मुनगा नहीं बिके। मुनगा बढ़िया संगवारी हो, मंजूरी बांध दे तो सबो चीज हे ना, टेलगा कुबरा सब एक साथ बंधा गे। अउ थोड़ा एहे के हमर ले सस्ता के टमाटर इखरो पूरा पड़े। यहाँ तक कि जरी अउ भिंडी। हाँ जी। अच्छा, खीरा खावत भैया, ठीक। मिठास हे का खीरा में? देसी खीरा। तू तोरे का? अरे बाप रे, एला मंजन घिसत देखत हूँ तो एक ठो हे आथे। अरे, रील में देखे हूँ, जानथन हम। हैं? तोहरे गाँव के का? कौन गाँव के? वो वीडियो बनाथे ते ना? हाँ। हाँ, नहीं, एला जान डरे होंगा, वो एक दूसरा कहात रहे। हाँ, हाँ, हाँ। नहीं चलिस ना? ठीक, ठीक। चलो, लेके जाना। हाँ, यूट्यूबर बच गे का? कैसे बच गे का भिंडी आज? कैसे बच? अच्छा, 3 बज गे ना? हाँ। लेट मत लगाई। ठीक, ठीक। ये एक्स्ट्रा लावते हैं। ताजा ताजा दिखत ना, बिल्कुल एक नंबर। काली मंडी लेगबो। कल मंडी हाव। कल तो बाजार हे का, देवकर बाजार? अउ टूटही का? अउ नहीं हे? अच्छा, हाँ, कल सवनाही तिहार हे संगवारी हो। हाव, हाव। हाव। जाहूँ, जाहूँ, जाहूँ। मंडी जाहूँ काली मैं। तो हमर गाँव में कल पहला तिहार हे। का तिहार कहिथे गा? सवनाही? सवनाही। हाव, गाँव बनाए वाला तो निकले उकले नहीं, काम धाम नहीं करे, तिहार मानत। तो ये हे हमर गांव के छोटे से बाजार, जेन ह अभी भी संघर्ष करत हे अउ करत हन। तो हमर तो ग्राहक आए के हे नहीं हे। भरत होगा वो। ये सकेलत जीजा, ये छापे हे, ये छापे हे। कैसे? हाँ, सिरा गे हो काय? ये तो डिजाइन है, डिजाइन है। कोहड़ा डिजाइन। ठीक है, हो गया नहीं? मिर्चा के रुपये? 10 की मिर्चा रखे हे, आप मन ला देखात हूँ मैं यहाँ। दो, चार, 6, 8, 10, 12, 14, 15 ठन हे। अउ वाजिब में संगवारी हो, 100 रुपये किलो आज मिर्ची रहिस, महंगा हे। बने ते भाग रख दे। ठीक करे, ठीक करे। हमर पाछू वाला मन सस्ता लाके बेचे गा, ओखरे सेती मिर्ची हमरो नहीं बिकिस आज। सस्ता में लाय रिहिस का? ओमन सस्ता में लाय रिहिस, हमन 100 में लाय रहेन, वो 40 वाला कहाँ लाय रिहिस? दूनो, हाँ, हाँ। तो जीजा के पास भी ना अभी कमई के माल एखर पूरा बचे हे। करेला हे, कोचई हे, चुचुटिया हे, टमाटर। लेके जाना। जोरा भूरी एक तरफ से। हाँ, जोरा था ना, ये तरफ से जोर। 1 किलो 1 पाव। अभी मैं हा कहीं नहीं बोलों, जेन भी बोलना हे भूरी बोलही, अपन मन से बोलही, का बोलही, न सिखावंव न पढ़ावंव, जेन भी सुनना हे इही सुनाही। चल सुना, जोर से बोलबे थोड़ा। बाजार के बारे में। बाजार के बारे में बोल दे। बाजार वैसे ठीक रहिस हे, मगर जेन हिसाब से पिछले बाजार बिका हे ना, वो हिसाब से बिके नहीं हे। काबर कि थोड़ा थोड़ा बचे हे भाई, एकदम नहीं चले वाला घलोक बात नहीं हे, चले अच्छा खासा बढ़िया हे। सब्जी भी एकदम ज़्यादा अब आय ल धर ले हे ना, तेकर वजह से थोड़ा मध्यम रहिस बाजार। अउ मेन कि टमाटर सस्ता रहिस हे, 20 रुपये किलो। पिछले बाजार में तो 20-25 जैसे भी वो देख के रहिस हवे, लाय तहान एक झन जहाँ से लाय ल धर लिस ना 20-20, तहान वो 20च हो गए पिछले बाजार। अब ये बाजार तो एकदम शुरुआत से ही 20च रहिस हवे, अउ सब टमाटर में ज़्यादा टमाटर लेवत हे, धनिया मिर्चा, चटनी। तो ये संगवारी हो, बने बताइस, एक नंबर बताइस हे। टमाटर के वजह से सब्जी मन के बिक्री कम हो गए हे। टमाटर आज 50 के 3 किलो, 15 रुपये किलो, लास्ट में 10 रुपये किलो भी मिले। कहीं टमाटर रहा हे, मिले हे। मतलब वो छटा जाथे, हाँ, हाँ। तो ओखर वजह से आप मन ही सोचो, 15-20 रुपये में टमाटर मिलत, तो 60 रुपये, 40 रुपये में सब्जी ल काला ली। ओखरे वजह से बचे हे हमरो वो 15 किलो बंदी भाजी हे, 10 किलो बरबट्टी बच गए, 10 किलो मुनगा बच गए। तो हमरो ये हे कि आज ना हमर पैसा नहीं आए, ना तो प्रॉफिट होए, खरीदी पैसा भी नहीं आए, अउ जेन भी हे आज नहीं त कल आही, प्रॉफिट नहीं आही। जैसे भी होए, बिकही, मेन वो जे लेवा हे ना, खरीदी में तहू बिकही। हाँ, घाटा नहीं होए, खरीदी में तहू बिकही, ये हे। तो अभी हमन जाबो, नाश्ता वगैरह करबो, भूख लगत हे, इहू थर्रा गे हे, हमहू थर्रा गे हन, काबर कि ग्राहक मन आथे ना, तो आप मन तो जानत हव। जैसे भी वो सांझ के आत ले नहीं, सांझ के होवत ले अभी तक ले, मतलब ग्राहक मन आथे, इक्का दुक्का एदे जोरत हन, तो देवत हन, फिर जोरत हन, फिर देवत हन, तैसे। छः कैरेट टमाटर में पाँच कैरेट हमर पूरा बिक गे, ठीक हे, एक कैरेट पूरा बचे। तो टमाटर के बाजार हमर लिए ठीक रहिस हे, सब्जी में फंसे हन, थोड़ा बचे हे, तो निपटही। तो आज के वीडियो ला यही मेर समाप्त करत हन। वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। जे मन नहीं करे हो ते मन ह चैनल ला सब्सक्राइब करू। अउ फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।